सवन के स्टेज के माध्यम से जी हमरा से बड़ बा उनका के प्रणाम करतनी गोछू के बाबा। अरे जात रही है मोमो के यहाँ डांस चलत तले रौड़ो में हम ढूक गईनी है। अब देखा तनी हम राहुल कुमार जाति देखावत हलन तो हमरो मन केला से कुछ देखा ही रौड़ा के आई ना हम देखावत तनी एगो खाली दीपा के जादू। अगर बढ़िया लागी तो जूता फेंक के मत मारे हम हाथे ताली बजा दे। अच्छा सब को बराती में नाश्ता कर लेलवा ए भैया लोग तनी बोली लोग ना मुंह से खा ले बानी कि ना नाश्ता खोइनी हां तो आई भैया अभी देखाओ तनी एगो दीवा के मेज है हमारा लगे बा के एगो खाली डाबा देखेम का हौ बाबा के देखी ना हंसत हंसत लगा ए बाबा जन रौड़ा है तन हम आहू है आई तब अब देखाओ तनी एगो मैजिक अच्छा